तो हमरा के खोदल मत ना तो हम खोदब नु। हाँ जी नमस्ते, तो का हाल बा? तो मैंने देख रहे हो इस सब विवाद इतना मतलब चल रहा बा, इतना विवाद भोजपुरी इंडस्ट्री में आए हाथ विवाद चले के चाहिए आए यार वो कुकुर बड़ा सौकनी के समझावे खातिर हम निकाल बिया ठीक बा। हाँ आ खेसारी बिया थोड़ा सा भी समझाइले बड़ा कि जे दिया उठ गुनी तो एकदम हाँ अरना तो पार कर दिया खेसारी बिया ठीक बा। यही सौकात में रह के बात कर सो। और देखो बात ऐसा बा कि खेसारी बिया आज से 2 दिन पहले लाइव आए रहा इंस्टाग्राम पर ठीक बा। मतलब कौन दिक्कत खातिर आ पवन सिंह ललकार दिल बड़ा कुकुर के अपना कि जाओ खेसारी लाल का ऐसे बोलो तो हम तो कहम खेसारी भैया तारा के इस्तेमाल करके छोड़िए दिल बड़ा सा ठीक बा। इतना ले तो तू समझ सकता है हारे के वजह क्या रहे पवन सिंह के वजह है हारे के वजह क्या रहे इनका चमचा पवन सिंह के चमचा ये सब जो बाबा सा कुकुर ये सब चमचा रहा सा ठीक बा। एक कारण पवन सिंह हार गलन और खेसारी भैया के बुलाहट आई रही खेसारी भैया के आओ इस्तेमाल करके छोड़ दिया ठीक बा। वैसे ही इस्तेमाल कर बहुत सा खेसारी भैया ठीक बा। तो अब तो समझ में आवे के चाहिए तारा कौना इसी के बड़ा से कनी ठीक बा। हाँ अब ले समझ जा कि मतलब कुछ राह पा जाओ ठीक बा। ना तो तन से छूट दे दो हमनी के ऐसा ऐसा तो कितना उखाड़ के फेंक दे जा ठीक बा। तारा फैंस में पावर बा एक खाली खाली कहब आग लगावे के तो आग लग जी बिहार में ठीक बा। बिहार में कहीं तू कह लगा दे जा ठीक बा। खेसारी भैया टेंशन मतलब तनिको। और पवन सिंह मतलब इतना दिन बुरा हो गया पवन सिंह इतना दिन बुरा हो गया बा कि चमचा से कहा जाता खेसारी लाल ऐसे कर दो आप बोल दो लाइव आकर ऐसे मतलब चमचा से कहा जाता है। यही है तुम्हारे पावर स्टार के पावर है पावर यही है रे खेसारी लाल ऐसा बनो ठीक है। और 7 जन्म में मतलब हाँ क्या बोल रहे हो कि लकीर खींच देंगे आए लकीर खींचे हैं वैसा वैसा लकीर कितना खेसारी भैया खींच के छोड़ दिलन ठीक बा। और वही पर भी रहेगा थोड़ा सा सब फिलहाल में गाना जो आए पवन सिंह के बोल हम कौन रहे आए चोरी के रहे म्यूजिक चोरी के रहे ठीक बा। खेसारी भैया के म्यूजिक रहे वो वाला गाना बा तन ध्यान से याद पार ठीक बा। ज्यादा कुकुर का भोकस मत उतना औकात में रह के बात कर सो आ खेसारी भैया के मतलब हाँ हमनी के खेसारी भैया खातिर जान दे सकनी जा ठीक बा जान ले भी सकनी जा खाली खेसारी भैया के थोड़ा सा भी मिल जाए पावर तो हमनी के ठीक बा। और सबसे बड़ा बात तो ये बा कि खेसारी भैया तो हर साथ जोड़ी बा कि जितना तार फैंस बड़ा सब वीडियो बनावे वाला यूट्यूबर सबनी के मतलब एक मत रख रही ठीक बा। हाँ कभी कभी बात करत रहिए कुछ थोड़ा थोड़ा सपोर्ट करते रहो तो हमके तो हाँ पहले बन जा पीछे ले ठीक बा। हाँ थोड़ा थोड़ा बात करते रही बस उतने हमनी के खुश बनी जा। तो बाकी ये बता कहते रहे कि कुछ बड़ा सा कुकुर पवन सिंह के ठीक बा कि पवन सिंह के काला पर खेसारी भैया के लाइव आके वैसे बोलता हो तो सब सुधर जा सब बच्चा बड़ा सब भी ठीक बा सब सुधर जा सब कैसे तुलना मत कर सके खेसारी लाल ठीक बा है तुलना करता रहो खेसारी भैया ले है तुलना करता हो खेसारी भैया ले बहुत हाँ हम कह देता नहीं ज्यादा ना ठीक बा। बाकी अब चलता नहीं ढेर ना बोलम ना तो बहुत दिक्कत हो जी ठीक बा। अभी दिमाग में जितना आवत ना हमारे खराब खराब बोले के नहीं बोलत क्या खेसारी भैया के बारे में उल्टा पुल्टा बोल छोड़ दो काहे खाए के आदत नहीं खे कि विवाद कर लगे धीरे धीरे है। बाकी चलता नहीं विनोद पा लगी नमस्ते।